हेलो दोस्तों, अस्सलाम वालेकुम सभी भाई बहना ने। तो आज मैं थाने एक ही बहुत ही बढ़िया कहावत कहूँ, केड़ी एक लागे थोने तो मने कमेंट बॉक्स में जरूर बताइजो कि बडेरा कहावत है, गरज हुवे जण गधे ने बाप बनानो पड़े। तो आ ई सेम हकीकत लोगां रे मायने, अपन जरूरत हुई नी खुद रे आपों री, तो इतनी अपन राह की, मतलब मान लो कोई है जका ई है, दूजो कोई है ही नहीं। अने आपों रे कोई काम अड़ियोड़ो हुई तो अपन कहें के हाँ भाई, थे मारे भेळा रहन पहले ओ काम कढाई दो, पछे मैं थोरो काम कढाई दूँ। मतलब कोई ब्याव रो, सावर रो, केड़ो भी हुओ, कोई पइया रो, टके रो, केड़ो भी काम हुओ, तो अपन आ ई बात कही। तो इतना भोळा थे कदी मत हुईजो, क्योंकि मारे हाथे बीतोड़ी है जकी बात मैं थाने बताऊँ आज, के लोग आपरो काम निकलिया बाद में भेळो रहन काम कढावणी घणी बात हुवे, बे है ना फोन तुरंत लगावणो बंद कर दे, उठावणो भी बंद कर दे, लगावे जको गयो आगो उठावणो बंद कर दे, घर आवणो जावणो बंद कर दे, क्योंकि अब बे होचे है कि आपां बे घर जावां तो आपां ने ओ काम करनो पड़ी। तो इण वास्ते पहली हूँ सावधान रहो, जो भी थाने कहवे।